ओ दुलाराम जी, कांई बात बणी है? ए उण जमाना रे मायने आपणे कूं बहुत ही बड़ी भारी एक आपणे कूं पृथ्वीपुरा नाम री बड़ी नगरी ही। पृथ्वीपुरा नाम री नगरी न पृथ्वीराज जी राजा उण नगरी माथे राज करे। करे। तो पृथ्वीपुरा नगरी रा पृथ्वीराज जी राजा बैठा बैठा दूल जी राज करे। और बैठा एक एक घड़ी लाख लाख रुपये री काढे। काढे। उण टेम रे मायने तुरत तुरत आपणे कूं राजा रो ब्याव हुयो हो। और उण टेम रे मायने एक कोई फिरतो गिरतो जाणकार आय गया। अब फिरतो गिरतो जाणकार आयो तो राजा ने तो ठा नी के भाई ओ जाणकार कठे रो है, कठे रो नी है। बी जाणकार रे और राजा जको राणी परणीजन आया नी। उण राणी रे खनूं बो कोई इनाम मांग्यो न राणी बीने इनाम दियो को नी। राणी इनाम नी दियो, जणा उण आदमी रे मन में बड़ो भारी कपट हुयो के राणी इनाम तो नी दियो, पण मैं ही बड़ो जाणकार हूँ, थने जिंदगी रे मायने हुकी रहण दूं को नी। एड़ो बो कपटी विचार कर परो आयो दूल जी, अर आय परो ने शहर में आपरी विद्या फैलाई। फैलाई। अब लोगां री हाथ रेखा दूजी देखणी, माथे री रेखा देखणी, देख देख कर बेटो जन्म न मरण री बातां बतावे। बतावे। जन्म मरण री बातां बतावे। अर दूल जी शहर में हाको, यार बड़ो जाणीकार आई गो रे, बड़ो जाणीकार आयो। शहर में हाको यार मंत्री देखन बोलियो, राजा साहब, एड़ो जाणकार आयो जणा आपां ही बुलाओ कनी। जको आपां ही देखां नी रेखा एका बतावां न पूछां। पूछां। तो राजा मंत्री ने कियो, भाई बुला ही लो, आपणे रेखा बतावतां कांई लागे? कांई लागे? अर जो भी रेखा रे देखाई रे बदले में जो भी रुपयो 2 रुपयो दक्षिणा ले जको दे दे हम। दे दे, हाँ। अब राजा अर मंत्री बुलाई परा अर धोल जी बे रेखा बताई। राजा री रेखा देख परी अर वो जाणकार बोलियो, रे राजा पृथ्वी सिंह, अगर भाई थारे जे लड़की वेगी, तो एड़ी गलत नखतरां री वेला जको थारे पूरे राज रो ई सत्यानाश होय। हैं? के लड़को वेई राजा जको तो बड़ो भाग्यशाली वेई। और लड़की अगर थारे घरे मायने वेगी नी तो थारो राज रो सत्यानाश कर दे। राज रो सत्यानाश रो के परो, अरे वो हस्तरेखा देखणियो तो बठूं दूल जी ढळ गयो। क्यों बिने ठा ही के भाई बाप रो जीव बेटा माथे ज्यादा होया करे। अर माँ रो जीव है नी दूल जी जको बेटी माथे ज्यादा होया करे। ज्यादा होया करे। जादूगर ने ठा ही के आपणे तो राणी ने दुख देवणो। अर माँ रो जीव बेटी माथे हुया करे। अब भाई राजा राज करण लागा, धीरे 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 समय बीतण लागी तो राजा रे कयोड़ो के जे राणी लड़की ने जन्म दे दियो, तो थने रे लड़की ने हमें ती जठूं देश निकालो दे दीनो। राजा कयो के लड़की ने जन्म दे दियो तो देश निकालो दे दूंला माँ बेटियां ने हाथे। राणी कियो, देखो राजा साहब, आ तो भाई जन्मना मरना तो भगवान रे हाथ है। हाँ, भगवान रे हाथ। अब लड़को देणो, लड़की देणो तो परमात्मा रे हाथ है, इंसान रे चाहे हूँ दूल जी मिले कोई नी। अब धीरे धीरे साल, 2 साल, 3 साल निकलिया। अर भगवान री कृपा हूँ राणी रे लड़को हो गयो। लड़को हुयो तो राजा बड़ा खुश हुया। वाह भाई राणी, वाह भाई राणी, वाह भाई राणी। अर बहुत बड़ी खुशी दीवी। हाँ, बहुत बड़ी खुशी दी तो दूल जी राजा खूब ढोल नगारा बजाया, खूब नाच गाना बजाया, और आपणे को बहुत ही बड़ी खुशियाँ मनाई। अब बहुत बढ़िया खुशियाँ मनाई है। लड़को धीरे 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 बड़ो होण लागो और 2-3 बर और हुया। और भगवान री कृपा राणी रे आशा रे गी। राणी रे आशा रीवी तो राजा रे तो भा गई बात। कयो राणी ध्यान राखजे, लड़को हुगो जणा तो आगे मनाई जेड़ी खुशियां मनावां, खूब थने इनाम देवां। जी हाँ। अर जे लड़की वेगी तो बात अच्छी रेला को नी। अबे राणी रात अर दिन भगवान री माला फेरे। माला फेरे। अर भगवान ने याद करे, हे भगवान, देवे तो लड़को देजे, लड़की मत देजे। मत दीजिए। जे लड़की दे दी तो राजा या तो माँ बेटियां ने दोनां ने मराई दे। और दोनां ने नी तो लड़की ने तो 100 ही टका मारिया बिना छोड़े को नी। अब आ रात दिन भगवान री माला फेरे, भगवान ने अहदुल जी याद करे। करे। अड़ने एड़ो ताको पियो है, न रानी रे प्रसव रो टेम हुयो, बाल बच्चो हुनो, न राजा रे कोई काम हो गयो। राजा रे काम हुयो, दूल जी राजा काम काज रवाने हुया जणे कह्यो, रानी ध्यान राखजे, लड़को हो जावे जणे तो बहुत ही बड़ी अच्छी बात है। अच्छी बात है। और अगर लड़की हो जावे तो जन्म लेवते ही खत्म कराई देजे। करा देजे। आपणे गढ़ रे मायने लड़की राखणी को नी। क्यों राजा ने ठा के जे रानी ने हाथे मराई दां तो लड़को छोटो रहेगो, पछे इनो पालन पोषण कुण करे? कुण करे? रानी कह्यो, ठीक है सा राजा साहब, चिंता ही मत करो, लड़को वे जणा बढ़िया, ए लड़की वे तो मैं खत्म करा दे हूँ। अब राजा तो बारे गियोड़ा आपण हुकुम जी, कह नी भाई दौल जी, भगवान रे घरो जोग वे नी। हाँ। परमात्मा रे घरे जोग संजोग ने कोई टाल नी सके को नी। होवण जोग संसार रे मायने कोई नी टाल सके। अब दूल जी अड़ने भगवान एड़ो ताको पियो, रानी रे लड़की हो की। रानी रे लड़की हुई न रानी ने डर पड़ी रे भाईड़ा, राजा घरे आया नी, ठा पड़ते ही तो इने जानूं मरा देही। और मारो जीव बेटी रे माथे वे बा गुलाब रो फूल वे ज्यूं लड़की। हाँ, लड़की। अब गुलाब रो फूल है ज्यूं देखी लड़की ने, रानी रे आंख्यां रे मायनूं आंवां री लड़ियां बेवण लागी रे, देखो कितनी बढ़िया भगवान प्यारी बच्ची दी है। दी है। पण राजा इने जीवती छोड़े को नी। अर बा दायण माँ पूछ्यो, रानी रोवे क्यों? बोली, रोऊं कांई दायण माँ, लड़की घणी बहुत खूबसूरत दी है भगवान, लक्ष्मी हीरकी बेटी दी है। पण भाई राजा रे कोई आयो जानकार, अर दिमाग रे मायने उल्टी फिटकार दीनी। राजा ला की बा जीवती नी छोड़े, यूं कर थूं ले जा। अर मैं कह दूं भाई राजा साहब दायण कने ही। ए दायण ने मैं हुक्म दियो जको बा लड़की ने खत्म कर ले जान तालाब रे नाडी रे पाड़ला रे बूर दीनी। थूं थारे कने राखी तो म्हारी आत्मा तो खुश रही। रही। म्हारे कने नी रही, थारे कने रही लड़की तो म्हारे आ तो रही कि भाई म्हारी बेटी संसार में जीवती है। जीवती है। अब रानी पूगी जको राजा तो घरे हा कोनी दौल जी। और खूब घर रे मायनूं आपने को गहणो गांठो होनो चांदी रिपिया बिण दायण ने दे दीना। ए ले थने धन माया देऊं। ई धन माया तू लड़की री बहुत ही बढ़िया परवरिश करजे, पालन पोषण करजे, थारे जिंदगी भर कमाने री जरूरत पड़े को नी। दायण मन में होची रे न्याल वेगा, आपण तो कमावणो काम को नी। रानी इतो धनमाल दे दियो जको आपणे तो नीचे कोई नी। हाँ, नीचे कोई नी। अब दायण आपरे घरे लेगी और ई लड़की ने धीरे धीरे, धीरे धीरे पालन पोषण हरू कर दीनो। अब अड़ोसी पड़ोसी दूजा पूछ्यो, दूल जी ओ दायण माँ आ बच्ची किणी है? कह्यो भाई आ म्हारे भाई री है। हाँ। और भाई रे बींदणी रे जापो हुयो और आ बच्ची हुई रे माँ जको खत्म हो गी। जणा म्हारो भाई कह्यो, बेन, अर थारे भोजाई तो जाती री, छोटी बच्ची है, इनो पालन पोषण कुण करी, थूं ले जा। जणा भाई म्हारे भोजाई जाती री, जणा मैं लेन आई गी। और मैं इने दूध दूजो पाऊं हूँ, पा पा धीरे धीरे बड़ी करूँ। मोटी करूँ। अब आ दायण गांव में ऐलान कर दियो और कह दियो, भाई म्हारे भाई री लड़की है। और इने धीरे धीरे दूल जी पालन पोषण राजकुमारी रो चालू कर दीनो। अब पालन पोषण हरू करियो तो आपणे को धीरे धीरे, धीरे धीरे समय टेम जावे जणा थाने ठा है के सब बातां वे। और आ धीरे धीरे, धीरे धीरे दूल जी लड़की मोटियार जवान 18 साल री हो गी। 18 साल री मोटियार जवान हुई तो दूल जी आ तो राजकुमारी ही। और राजा री लड़की ही जे दायण उठे पालन पोषण वे तो कांई वे? कांई वे? जो खानदानी जको चेहरो वे, अर खानदानी अंश औलाद वे जको कठी छानी रह को नी। तो बा तो रानी रे कोख मूं जन्म लियो। सही है। और राजा री पुत्री ही राजकुमारी, आ थाने ठा रंग रूप रे मायने कैसी वेती। अब ऐसो उणो रंग रूप हुयो जणा बा छोटी ही जिते तो बा दायण राज दरबार जावती। और लड़की ने रानी रे कने हाथे लेन जावती, मिलावती, दिन रा रानी देखती कोई नी वेता जणा मेल में आपरे कने रमाड़ती, लाड करती। करती। और आत्मा खुश कर दी, भाई म्हारी लड़की किती है तो जीवती तो है। और राजा ने ठा पड़ जावती तो खत्म करिया बिना रहता को नी। धीरे धीरे लड़की बड़ी 17-18 साल री हुई, जणा दायण हाथे लावणी छोड़ दीनी। क्यों उणने ठा पड़ गई भाई, अब लड़की मोटियार होगी। मोटियार होगी। और जवान होगी, बालपण रो शरीर भी अलग हुया करे। जवानी में शरीर भी अलग हुया करे। अलग होवे। अब एक दिन एड़ो भगवान ताको पायो जको दोल जी। आ लड़की स्नान संभारो कर परो, अर दायण म्हारे मकान रे ऊपर, बढ़िया लकड़ी पाटा रो मकान हो। अर ऊपर ऊभी ऊभी केस सुखावे। अड़नू नीचू राजा री सवारी जावे। राजा री सवारी जावता देखी न राजा री सता जोग ऊं नजर पड़ गी। राजा री नजर पड़ी, बाल सुखावता देखी लड़की ने। अरे मोटियार 18 साल री लड़की। और वो रंग रूप लेण देण देखियो, जो देखते ही राजा तो बावळो हो गया। और राजा बावळा हो'र खड़ दे दिरा पूछ रे भैया, बच्ची किणी है? के सा, आ तो अठे दायण मां रेवे, जका री भतीजी है। भतीजी है। राजा कियो ठीक है, दायण मां घरे आवे जणा म्हारे कन भेजो। अब दायण मां आया र कयो सा राजा बुलाया राज दरबार में। दायण मां गया, बोलो राजा कियो, बोलां काई दायण मां, थारे घर में बच्ची है, किणी है? कियो म्हारे भतीजी है। तो कियो थारे भतीजी है जणा मैं परणीजूं। और मैं उणां हाथे ब्याव शादी करूं। दूसरो कोई उणां हाथे ब्याव शादी कर सके कोनी। और मने परसण आएगी। आ बात कीवी, अरे उण टाइम में दूल जी दायण मां तो धूजण लाग गयो। मन में होच्यो रे राजा ने आ बात बताऊं कीकर? कोकर बताऊं? आ तो राजा री लड़की है। आ रंग रूप देख परा राजा तो मोहित हो दीनो। आ देखर बोली, देखो राजा साहब, दूजी बात म्हारा के कोई भी करो, मने सहन है, बर्दाश्त है। पण मैं म्हारी भतीजी रो रिश्तो आपरे अठे कर सकूं कोनी। कठे मैं दायण, कठे आप राजा। और म्हारी भतीजी ने आपरो रिश्तो बापू, कठे तो आप राजा और कठे मैं गरीब आदमी हां। अर ओ रिश्तो हुया करे आपरे बराबरी रे मायने। ओ आपणो रिश्तो मेल खावे कोनी। आ ना दे परी न आई, अर नौकर चाकर गिया, राजा पूछ्यो, काई कयो भाई दायण मां? के दायण मां कयो के एड़ी रिश्ता रा के म्हारी बात नी करणी। आज तो केवते ही दूल जी राजा ने बड़ी भारी रीस आयगी। तीन चार नौकरां ने कयो, जाओ दायण ने पकड़ लेन आओ। ले रहो। अब पकड़न लेन आया राजा रा हामी रे ले कोलडो। अर राजा रमोटर काढ़नो रुकार दीना। राजा कयो, मैं प्रस्ताव दियो ब्याव शादी रो। अर तने शर्म ही आई कोनी। इतनी हिम्मत थारी जको तू मने ना देवे। एड़ो कुण है उण लड़की ने परणीजण आलो? परणीजण आलो। अबे सा उण टाइम रे मायने कोरड़ा पड़िया। तो मार आगे सांटा दूल जी भूत ही नावे। नावे। अब हगळा कोरड़ा पड़िया, दायण बाई बूढ़ा मार झेली कोई नी, दो चार कोरड़ा पड़िया। अर हाथ जोड़ कयो रे राजा, तू बहुत बड़ो इनरत करे। हैं? के बहुत बड़ो अन्याव करे राजा, आ लड़की थारी ज लड़की है। आप अठे हा कोनी, लारे बच्ची जलमी ही। अन राणी मने कियो के सा लजार खत्म करन बूर देजो, अन मैं घरे लजार इने खत्म करी कोनी। मैं पालन पोषण कर अर राजा बड़ी कर ली, आपरी ज लड़की है, जणा मैं रिश्तो स्वीकार कीकर करूं? कोकर करूं? आ बात कीवी न राजा होच्यो, आ रा रा रा, वा रे भगवान, वा रे भगवान, हमार बहुत बड़ो पाप हो जावतो अपन तो। आ तो अपनी लड़की है। अपनी लड़की। पण हम लड़की ने आपां राखां कीकर? राजमहल में लियावां, बड़ा अच्छो राजकुमार देख ब्याव शादी कर दां, पण वो जाणीकार कयो आपां ने कि भाई लड़की थारे वेला जकनो थारे घर रो सत्यानाश हो जाला। इणे वजह आपां ई लड़की ने अपणा सकां कोनी। जणा राजा ने रीस आई। राजा ने रीस आई, दूल जी खाटा आपरे लड़का ने बुलायो, जो लड़की हूँ 3 साल बड़ो। मोटियार जवान 21 साल रो राजकुमार। खट राजकुमार ने अपना को पांचू शस्त्र पाती दे दीनी। पांचू शस्त्र पाती देन कियो, लजा ई लड़की ने जंगल रे मायने खत्म करनी। और खत्म करन इणी आंख्यां काढ़न लावणी। बे आंख्यां लान मने बताई जणा मने नेचो होय जाई। अगर आ लड़की जीवती रहेगी तो म्हारे पूरे राज्य रो, पूरे खानदान रो सत्यानाश होय जाई। आ बात कही, राजकुमार रवाने हुयो, राणी महल में ऊभी रोवे। और वो राजकुमार तो घोड़ा माथे ले लड़की ने रवाने हो गयो। खत्म करने वास्ते रवाने हुयो, बहता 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 तुलसी बहुत बड़ो भारी आगे जंगल आयो। ई जंगल रे मायने पूगा अर राजकुमार बहन ने पकड़ बाथां रे मायने अड़ा अड़ा रोवण लाग गया। रोवण लागो, देखर बोलियो, ए बहन, आपां संसार में दो ही बहन भाई हां। ए तू मारी माँ जेई बहन है, मैं थने घाव कीकर घालूं, कीकर खत्म करूं? लड़की देखर बोली, भाई चिंता मत कर, पिताजी री आज्ञा है और तू मने खत्म कर दे, आंखियां काढ़न लजार पिताजी ने बताई दे, जको बांरो ही जीव नचे हो जाही। और पछे बाने राज रे सत्यानाश होने रो कोई खतरो रहे को नी। राजकुमार कियो, बहन चाहे कुछ भी कह दे। अरे मारे हाथ हूँ एड़ो पाप और बहन री हत्या वे को नी। आपां दो ही बहन भाई हां। हाँ। और तू एकाएक मारे माँ जेई बहन है, मैं थारी हत्या कीकर करूं? कीकर करूं? इने वास्ते बहन अब पाछी घरे तो थने नी लजा सकूं। राजकुमार शरीर माथे गहणो गांठो हो जको उतारन लड़की ने दे दीनो। और कह्यो, लो जंगल घणो मोटो है भाई, आगे हमें भगवान करी ज्यूं वे थारे हाथे। हाँ। परमात्मा भगवान थारो धणी है। अब पिताजी री आज्ञा रो पालन करने रे वास्ते मैं तने घरे लजान तो बहन ने राख सकूं को नी। पण मारे हाथ हूँ भाई खत्म भी नी करीजे। नी करीजे। राजकुमार तो भगवान ने भरोसे उने जंगल रे मायने छोड़ परो दूल जी। और पाछो आवतो रस्ते में कोई जिनावर री आंखियां काढ़न ले आयो। लिए। और लाई परो राजा ने बता दीनी। ए लो सा राजा साहब, आप कह्यो पिताजी मारने रो बहन ने, और मैं खत्म कर दी ए आंखियां। ए मोटी मोटी आंखियां देखी लड़की जणी राजा ने विश्वास हो गयो। कियो, वाह पुत्र, वाह पुत्र, वाह, मैं तने आज्ञा दी, तू मारी आज्ञा रो पालन करियो। अब अपने राज रो सत्यानाश होने रो कोई डर है को नी। अब ई लड़की ने जंगल रे मायने छोड़ दी। अब दूल जी आ जंगल रे मायने अठीनू अठीने, अठीनू अठीने भटकती फिरे। फिरे। और पेड़ पौधा जंगल रे मायने फल फूल खावे। और बड़ी भारी झाड़ी जंगी देखे जकने मायने घुरकली बनाई ली, उन मायने आपरी रात बासो ले लेवे। और दिन रा जंगल रे मायने फिरे, जको जंगल मायने कुओ, तालाब, बावड़ी, नंदी आवे जठे स्नान कर लेवे, पानी पी लेवे। हाँ, पी ले। और आ जंगल रे मायने लड़की रेवे, देखो इने मायने इतो कर्म हूँ विखो पड़ियो। विखो पड़ियो। घणी राजकुमारी राजा रे घर में जन्म लियो। पण आपां कहानी के भाई परा लफ्ज पहला बणे और पछे बणे शरीर। शरीर। सुख और दुख है जको जलम रे हाथ ही भगवान लिख देवे। लिख दे। के कर्म में इतो सुख है, इतो दुख है। दुख है। पण एक कपटी आदमी रे कहणो, और देखो राजघराणे में लड़की जन्म लियो, पण सुख भोगणो हरे को नी। इने वास्ते कवि लोग कियो भाई सुख तो भगवान देवे जणा वे, कोई गरीब घर में जलमणो दुखी नी वे। और करोड़पति घर में जलमणो आदमी सुखी नी वे। नी वे। सुख मिले जणा झूंपड़ी में मिल जावे दूल जी। मिल जावे। और निया महल में मिले को हाँ, नी। आ जंगल में अड़नू अड़ने, अड़नू अड़ने भटकती फिरी। और जंगल में घणा रा झाड़ा पेड़ा माथे चढ़ती, फल फूल पाड़ती। यूं करता करता इना कपड़ा हा जको हगला ही धीरे धीरे गल परान फाट गया। अब कपड़ा गल परान फाट गया दूल जी, और धीरे धीरे वे बांटका में लीरा अटकता गया, और कपड़ा फाटता गया। गया। यूं करता करता 12 महीना 2 साल आ जंगल में रीवी। पूरा रा पूरा ही कपड़ा अंग माथू फाट गया। अब अणने एक दिन बड़ो भारी घास आपने को माता माता हणी ऊबो। और आ घास रे मायने पड़ियोड़ी बिना कपड़ा बैठी ही। अड़ने एक खने बहुत बड़ो राज्य हो। और उन राज्य रो राजा आपने को घोड़ो चढ़ियोड़ो। और राजा वटे जंगल रे मायने घूमने वास्ते आय गया। राजा घूमने वास्ते आया दूल जी, राजा ने एक पेड़ री छिया रे मायने घोड़े ने रोकियो। रोकियो। घोड़े ने रोक, घोड़ा नीचा उतरिया, कने 5 लीटर रो पानी रो बादलो पानी पीवनो। राजा छिया बैठ और पानी पीवन लागा। एन राजा री उन घास रे मायने नजर गई। तो शरीर माथे कपड़ो नी वे तो काई वे, बा तो ही तो राजकुमारी। हाँ। और भगवान ने वरदान बीने इतो रंग और इतो रूप दियोड़ो। जको दूल जी रंग रूप रो राजकुमारी रे कोई पार ही हो को नी। आ रंग रूप देखियो, राजा पूछ्यो, ए बाला कुण है तू? और इन जंगल रे मायने? आ बोली सा जंगल में तो हूँ, पण मारे कने पान कटी वस्त्र है को नी। राजा कह्यो, बारे आवा। कह्यो, बारे पछे आऊं, कोई बस्त्र फेंको। पछे कोई बात। जणा बात करां। अब राजा आपरी चादर ही जको उण घास रे मांई फेंक दीनी। चादर फेंकी रा चादर लपेट शरीर ने अर अंग ने ढक परी राजा रे कने आई। ए राजा पूछे, लड़की, इण बिकमी भोम रे मायने, जंगल रे मायने तू कांई करे? कांई करे? ए बोली, सा कांई बताऊं, भगवान मारा एड़े ही लेख लिख दिया। लिख दिया। और मारो हगा रे बाप रे कहणो, हगो मां-जियो भाई हो जको मने जंगल में छोड़ दीनी। ए मैं ई जंगल मायने फिरूं हूँ, फल फूल खाई अर मारी पेट भराई करूँ हूँ। करूँ हूँ। अब दूलाराम जी आ खने आई है, तो राजा इने पूछना करी जणा आपरी दुख री बात ही जको बताई। पण गांव रो नाम, पिता रो नाम, परिवार रो नाम बतायो को नी। आ बोली, सा किस्मत री मारी हूँ अर ई जंगले मायने भटकूं हूँ, आभो नेकी री धरती झेली को नी। तो वो रंग रूप शरीर देखियो तो राजकुमारी ही। और राजा रंग रूप देख परो और दूलजी को मोहित हो गया। खट आपरे हाथे घोड़ा माथे ले परा और आपरी राजधानी रवाने हो गया। राजधानी रवाने हुया तो बैठा बैठा राजा विचार करियो, रे भाई, आपां सीधी महल में ले जावां तो लोग कांई होची के भाई राजा कठूं लड़की उठा लेन आया। ले आया। महल में ले जावां, पण ले जावां आपां विधि विधान ऊं। अबे गांव रे मायने एक बूढ़ो आदमी हो। और उणे घरे मायने राजा बी लड़की ने रोकाई दीनी। रोकान कह्यो, काका, सुबह मारा आदमी आवेला रिश्तो ले परान। और ठाट बाट ऊं रिश्तो करणो, ठाट बाट ऊं ब्याव करणो, खर्चो लागी जितो मैं देऊं। मैं दे। अब शहर मायने बढ़िया उणे कपड़ा लत्ता कराई दिया। और पहला आदमी गया, जाई परा रिश्तो करियो। और बाद रे मायने बढ़िया ठाट बाट विधि विधान ऊं ब्याव कर परा। और राजा आपरे रानी ने महल में लेन आ गया। अब महल रे मायने लेन आया न धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे, अर आपने को कुछ समय बीता। तो राजा और रानी रे दूलजी क्यों पूछो बातां, इतो प्रेम हुयो। प्रेम है। और वा तो राजकुमारी ही। हाँ ही। बहुत अच्छे राजकुमारी ही, राजघराणे री बहुत ही अच्छी पतिव्रता नारी ही। और भगवान री कृपा हुई ने बहुत ही बढ़िया राजा पति मिलियो। और भगवान री कृपा हुई ने बहुत अच्छो सुख हो गयो। बहुत अच्छो सुख हुयो, पण कहानी भाई कर्मां में जिणा आदमी रे दुख लिखियोड़ो वे, उणे सपनो ही दुख रो ही आया करे। आया करे। अब सुख रेगड़ो करियो भगवान, जको आपने को 2-3 बर हुया, राजा रे लड़को हो गयो। राजा रे लड़को हुयो दूलजी, और राजा बड़ा खुश हुया। और महीनो, 2 महीनो, 3 महीनो बीतो न राजा कियो, रानी सही बात बता। लारे थारो कुण पिता है, कुण माँ है, किए राज्य री रेवणाली है? हाँ। और आपां हालां थारे पिताजी ऊं मिलां, हगळा थारे घर परिवार देखी बड़ा खुश वे। अबे राजा घणो ही पूछ्यो दूलजी, पण रानी बात बताई को नी। तो राजा विचार करियो, कोई बात नी भाई, इण कहानी रे मायने कोई बहुत बड़ो दुख वेला। इणे वास्ते रानी बतावणी नी चावे तो आज नी तो काल, अर काल नी तो पीरू आप ही बताय देही। यूं करता करता धीरे धीरे 2-3 बर और बीता। तो भगवान री कृपा हूँ रानी रे एक भळे पुत्र हो गया। दो ही पुत्र हुया राजा रे आपने को एक सरीखा। अर गुलाब रा फूल है ज्यूं राजा रानी रमावे महल रे मायने, बड़ा खुशी हूँ रेवे। ए राजा कह्यो, रानी हमें तो बताई दे। जब तक तू नी बताई थारे लारू कुटुंब परिवार माता पिता अर जब तक मने आत्मविश्वास वे को नी। बाकी चाहे तू कुणी भी है, तो मैं तो मारे आत्मा में तने पतिव्रता रानी मान ली। मान ली। दो पुत्र वेगा, सुख आपां रेवां हां, राजपाट धन खजाना कोई कमी है को नी। फिर भी तू थारो सही एड्रेस पतो बताई, जणा मने बहुत खुश हुई। उण टेम में रानी देखर बोली, राजा काई बताऊं, बहुत ही बड़ा पृथ्वीपुरा नाम री नगरी है। और पृथ्वीराज नाम रा राजा है। और उण राजा री मैं लड़की हूँ। अब लारे भगवान जाणे काई मामलो हुयो, काई मामलो नी हुयो। और ऐसो एक ज्योतिषी हो, हस्तरेखा रो जानकार। और उणे न मारे माँ रे आपस में काई संवाद, काई बात हुई, जको वो मारे पिताजी रा गलत कान भर दीना। कयो राजा, अगर थारे घरे मायने लड़की जन्म ले लियो तो थारो राजघराणा रो सत्यानाश हो जाही। इण कारण हूँ भाई मैं जन्म ली उण टेम में म्हारे पिताजी हूँ बात छुपायोड़ी राखी। और बाद रे मायने दायण रे घरे मेरो पालन पोषण हुयो। हुयो। और मैं 18 साल री मोटियार हुई, म्हारा पिताजी री ज कुदृष्टि पड़ी के ब्याव करूं पछे दायण ने कूट मार करी जणा बा हाच बात बताई दी। बा हाच बात बताई जणा पछे म्हारे भाई ने कह दियो, पिता के जा जंगल में खत्म कर दे। पण मां जयो भाई हो एकाएक म्हारो मोटो और मैं छोटी बहन ही, इण वास्ते उणे हाथूं बहन हत्या हुई को नी। वो मने जंगल में छोड़न गयो। और मैं उण जंगल मायने रेवती धीरे धीरे म्हारे कपड़ा फाटगा। और एक दिन रो अच्छो संजोग मिलियो जको आप आय गया। आप आया जणा आप मने लिया यार, लान ब्याव शादी कर ली। बाकी हूँ मैं बहुत बड़े राजघराणे री और राजा री लड़की, इणमें ने कोई फर्क है को नी। आ बात कीवी जणा दुलजी राजा रे कोई बात री खुशी री कभी री को नी। राजा होचर आपां होचता भाई जंगल में आपां ने बहती मिली। अरे काई ठा कुछ राजघराणे री है या नी है, पण हमें आपां ने ठा पड़गी। कह तो आई भी बहुत बड़े ठिकाणे री, अर राजकुमारी राजा री लड़की में तो कोई फर्क को नी। अर आपां ही राजा राजकुमारी हाथे आपणो ब्याव हुयो। हुयो। तो राजा कह्यो, राजकुमारी चिंता मत कर। राणी, हमें आपां हालां थारे पिता रे खन्ने। और इण बात री सूचना देवां। थारे पिता ने भी खुशी हुई। और माँ देखी माँ ने खुशी हुई, भाई देखी भाई ने खुशी हुई। और आपां हाल थारे पीरियो मिल मिलाय, 2-4 दिन हथी करन पाछा। जी हाँ। अब हालणे रो ने मिलणे रो कयो दूलजी ने राणी कियो, आ हाँ पति देव। मने नी लागे कि मैं बठे हालूं र हालणो म्हारो बाप मने देखन राजी वे। अगर राजी होण आळो वेतो तो दो बार मने मारण री कोशिश करतो को नी। जन्म री टेम रे मायने मरतू रो ऑर्डर दियोड़ो, वो तो दायण रो भलो वो जको भाई मने जीवती राखी। राखी। और दोबारा मारणे रो कियो तो म्हारो मां रो जयो भाई हो जणा बिणूं बहन हत्या हुई को नी। दो बार जान बचगी पतिदेव, अब तीसरी बार मैं उण पिता रे सामने जाणी चाहूँ को नी। जे आपां हालां न राजा कजा थाने जेल में बंद कर दे और मने फांसी दे दे तो आपणे छोटा छोटा टाबर है। राजा देकर बोलिया, राणी चिंता ही मत कर, मैं थारे हाथे हूँ। और थारे न टाबरां ने बड़ा फूल री छड़ी वैण दूं को नी। अब म्हारा से ब्याह वेगी, दो लड़का वेगा, हमें थने थारे पिताजी हूँ, भाई हूँ, परिवार हूँ, किणूं डरने री जरूरत है को नी। अब राजा घणो कह्यो जणा पतिव्रता रहेगी, पति रो कह्यो दूलजी टालियो कोनी। टालियो। तो कियो सा कोई बात नी, आप रे जचगी जणा हालो। हालो। अब राजा हठ करियो हालणे रो कह्यो और अड़ने राजा रे कोई अर्जेंट काम हो यो। राजा देखर बोलिया, राणी म्हारे तो है एक अर्जेंट काम। मैं वो काम कर परो और सीधो बड़ा आपरे पिताजी रे उठे ढुकूंला। और आपरे हाथे एक तो है म्हारो मंत्री, एक है सेनापति, और आधी सेना री टुकड़ी है जको मैं 200 आदमी आपरे हाथे मेल दे हूँ। रक्षा रे वास्ते, ताकि रस्ते रे मायने आपरे कोई प्रकार री तकलीफ वे को नी। इणे वास्ते दूलजी कवि लोग संत महात्मा और महापुरुष कह्यो कि भाई स्त्री, जमीन रा कागजात, धन माल, कई कई चीजां एड़ी वे जको पर पुरुष ने कदी हूंपीज्या करे को नी। अर ना दूसरे रे हाथे विश्वास करन फिर करीजे। करीजे। अब घणी देशपति राजा, पण राजा होते हुए कह्यो कोई बात री चिंता नी है, म्हारो मंत्री हाथे है और सेनापति हाथे है, सेना री टुकड़ी हाथे है। अर आप अणनू सीधा बेपरान बठे पूगो जिते राजा कह्यो मैं बठे राजा पृथ्वी सिंह जी कने पूग गया हूँ। आ इती के भोळावण दे परी न राणी और दोनों पुत्रा ने, मंत्री ने और सेनापति ने हूंप। अब हूंप दिया दूलजी रे सेना ले परान बठूं रवाने होगा। राणी रे वास्ते बढ़िया रथ जोड़ दियो। अब राणी दोनों बच्चा ने लेन रथ रे मायने बैठ गई और सेनापति और मंत्री दोनों जणा 200 आदमी सेना री टुकड़ी हाथे घोड़ा, रथ, खाणे पीणे रो सब सामान और ले परा राणी ने राणी रे पीर मिलवणे वास्ते बीर हो या। हमें बीर हुया दूलजी तो धर कूचा धर मजला बेवता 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 जावे। और आने रस्ते रे मायने दिन बद गयो। रस्ते रे मायने दिन बदियो अन राणी री छावनी तंबू लगायो। उण तंबू रे बराबर रो बराबर मंत्री आपरो तंबू लगा दीनो। मंत्री बराबर तंबू लगायो अन राणी देखर बोली, ओ मंत्री जी, ओ अठे मारो तंबू है, तो ई तंबू रे जोड़े बराबर बराबर कनात खांचणो काम कोई नी। चारूं मेर अलगा अलगा टेंट लगाई लो और अलगा अलगा रह जाओ। मैं मारे टेंट में दोनों बच्चा सहित रह जाऊं और थाने डरने री जरूरत है कोई नी। मंत्री कयो, नहीं राणी, अर केड़ी बात करो, माने राजा रे भोळावण दियोड़ी। इने वास्ते मैं मारे हमेशा आपने नजर में राखां, अर एक मिनट ही नजरूं दूर करां कोई नी। जे ई जंगल रे मायने, आप रे मायने कोई जीव जिनावर आईगो वे, अर राणी आप में घात कर दी वे, पुत्रा में घात कर दी वे, तो राजा माने भरोसे आपने भोळान गया, मैं राजा ने मुंडो कीकर बताऊं? इन वास्ते मैं टेंट आपरे जोड़े राखां। आ मंत्री जोड़े टेंट लगाई दियो। अर सेना को दिन री पाळी बियोड़ी ही दुलजी। और सेना ने तो नींद आई। जी। जिमी हगळी सेना ने नींद आई, हाण पाण हुता होपो पड़ियो। अन रात रो दूजो पैर लागो, आपने को एक पोर रात गिवी। दूजो पोर लागो और मंत्री रे डाढ़ रे मायने काळो बड़ गयो। क्यों बड़ियो दूलजी? के राणी ही भी बहुत खूबसूरत। और इने हिसाब रो रंग रूप, बोला रे भगवान घरो वचन हो कि भाई जको देखी नी उनी नीति खराब हो जाए। खराब हो जाए। जणा हगो पिता और देखी जकनी नीति खराब होगी। खराब होगी। अब उण मंत्री री नीति खराब हुई। और आधी रात आई माथे दूलजी ने आधी रात रा राणी रे तंबू में आय गयो। राणी री तंबू रे मायने आयो मंत्री ने, मंत्री ने देखियो ने राणी कयो, रे मंत्री करे काई, तू थारे तंबू में जान हू जा। और मैं मारी सुरक्षित हूती हूँ। मंत्री कयो, नहीं राणी, राजा री भोळावण दियोड़ी जो मैं तो अठे ढोलिया रे खने बैठो निंगे राखूं। राणी कयो, अठे मारे खने बैठने री जरूरत है कोई नी। तू तो अठे ही जातो रे। अब वो मंत्री तो पाळियोड़ो रियो ही कोनी, ठेठ पिलंग रे राणी रे जठे सूती जठे खने हूँ लागो। जणा आपरे बड़ोड़ो पुत्र ने राणी आडो दियो। और कयो, देख मंत्री, इन बच्चे री, इन परमात्मा री तने सोगन है। सोगन दिराई तो आपने को मंत्री री तो बा राणी ने देखी। और दूलजी मंत्री री तो बिने देखते ही राणी रा रंग रूप रे मायने नीति खराब हो गी। उदी खराब होई, मंत्री री तो अकल ही काम नी करी। अर पुत्र ने आडो करियो, रीस आई ने कने कटारी ठोकी जको लड़का रो माथो बाढ़ दीनो। लड़का रो माथो बाढ़ियो, राणी होचियो, आ रा रा बायड़ा, ओ जंगल रो मामलो, सेना ने नींद आयोड़ी। और ई मंत्री री नीति खराब हो गी। हमें हली करूँ तो छोटकिया दूजोड़ा ने मार दे। अर मने मार दे। आ कयो, मंत्री जी 2 मिनट रुको जणा। अजे तो रात आधी गी है, अर आधी रात पूरी बाकी पड़ी है, जणा मैं उतावळ करनो काम को नी। नेचो बैठो। अब वो नेचो बैठो, राणी आपने को निकळ उण तंबू बारे, और नाटी जको झाड़ी रे मायने लुक गी। मंत्री पूरी रात अठी फिरियो, अठी फिरियो, झाड़का में घणी होदी पण राणी लाधी को नी। सुबह दिन ऊगो आपने को और कानी कानी सेना उठी। उण टेम में राणी आई। अर राणी ने देखी नौकर चाकर ने कयो, राणी साहिबा हिद गया? कयो, मैं अठी उठी घूमने गई परी। के आप तो घूमने गया जिते लारे टेंट में कोई जीव जिनावर आयो जको आपरे बच्चे ने मार दीनो। राणी कयो, ठीक है भाई, मार दियो तो भाई इनी बच्चे री आयु इतनी लिखियोड़ी ही। अब राणी ने तो हैंग ठा। ठा। के मंत्री मारियो मारे पुत्र ने, पण हम के की कर सके। अब अठू सेना बड़े आगे रवाने हो गी। बेता, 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 आपने को दूलजी भले रस्ते रे मायने बाने रात पड़ गी। क्यों राणी रे पिता री राजधानी अलगी पड़ती। पड़ती। और राजा आपरे खास नौकर हाथे कोई काम गियोड़ा जको राजा ही पूगा कोई नी। राजा कयो, भाई थे बठे पूगो जिते मैं ही पूग जाऊं। पण राजा पूगा कोई नी। अब दूसरे दिन ओरू आपने को रस्ते में टेंट लगायो और सेनापति राणी रे टेंट रे जोड़े टेंट लगाय दीनो। तो मंत्री जी ने पहले दिन परचो मिलियोड़ो। सेनापति बराबर टेंट लगाए, राणी कह रे, सेनापति काई करे? तो के सा राजा माने जिम्मेवारी हूंपी। जको मैं आपरी रात भर पोरेदारी करां, निगे राखां। अब रात आधी आई, आपने को हगळा हुता। अर आधी रात आवती सेनापति राणी रे टेंट में आ गया। अब टेंट में राणी कियो रे सेनापति, करे कांई, पूरी सेना रो संचालन राजा थारे हाथ में दियो है। इतो थारे माथे विश्वास करे। अर थू ही बेटे रा बाप जको चीज हूंपियोड़ी वे, बडेरा कहियो हूंपियोड़ो तो हाप ही खावे को नी। ए राजा थने रुखाळी हूंपी। खेत रे धोळी बाड़ करे, बाड़ ही खेत ने खावे जणा पछे आगे की लागे पुकार करे। हाँ, करे। राजा थारे माथे, मंत्री माथे विश्वास करे। करे। अर मंत्री री नीति खराब होगी, थारी नीति खराब हो गी। ओ बोलियो, राणी चाहे कुछ भी कहे, म्हारी तो नीति बदळ गी। आ राणी मना करी, उण टेम इने री आई जको दूजोड़े पुत्र ने मार दीनो। दूजोड़ा पुत्र ने मारियो, राणी होचियो, हमें आपां ने छोड़े को नी। आ कियो जण 2 मिनट सेनापति रुको। आ इतो कहर निकळे टेंट मूं न राणी नाटी। क्यों पतिव्रता ही। और उणने ठा के भाई पतिव्रता रे तो शरीर हाथ लगाया पछे पतिव्रता धर्म रहे को नी। बाकी चीजां संसार रे मांयने सब हाथ आ जावे। आ जावे। पण कवि लोग कई चीजां एड़ी बताई है दूल जी, जको बे जीवता हाथ लागे को नी। केसरी केस। केसरी केस किने केवे? असली केसर सिंह जको शेर वे बबरी पहाड़ां रो। वो जीवतो वे जिते आपरो केस शरीर रो रूंग तो किनी पड़ण दे को नी। मरिया पछे तो भली उणी खाल पूरी काढ़ लो। हाँ, काढ़ लो। पण जीवतो वे जिते केसर सिंह शेर आपरो बाल किनी तोड़ दे को नी। केसरी केस भमग मिण। भमग केवे सर्प ने। सर्प ने। मणिधारी मण वे, मणिधारी नाग रे शरीर मायने मण वे, पण वो जीवतो वे जिते आपरी मण किनी हाथा लागण दे को नी। केसरी केस भमग मण और पतिव्रता रो गात। पतिव्रता जो स्त्री है, तो शरीर मायने सांस आवे जिते आपने को दूसरे पुरुष ने हाथ लगाण दे को नी। केसरी केस भमग मण पतिव्रता रो गात, सूरे रो शीश। सूरो मरिया पछे तो भली शीश रे दोटा लगाओ, जीवतो वे जिता आपरो माथो किनी हाथ में आण दे को नी। और कृतघ्नी रो धन। कृतघ्नी बहुत खतरनाक वे, जीवतो वे जितो आपरो धन किनी हाथ में आण दे को नी। केसरी केस भमग मिण पतिव्रता रो गात, सूरे रो शीश और कृतघ्नी रो धन। धन। ए चीजां मरिया लागे हाथ। हाथ। जीवता हाथ लागण दे को नी। तो राणी पतिव्रता ही, दो पुत्रां री बलि दे दी, पण आपरो पतिव्रत नेम जाण दियो को नी। आ नाटी रात रा दोड़ी रागे कर्मा जोग ऊं नंदी आय गी। आ तो है जीवो कूद न ठोकी छलांग नंदी रे मायने। और मन में विचार करियो, भाई नंदी घणी मोटी है, जो डूब न मर जावां, म्हारी खोळियां ऊं लारो छूट जाही। पांच आज भर जिंदगी रे मायने सुख रा आया राजा हाथे ब्याव करिया पछे। अर दो पुत्र हुया, दोनों पुत्रां नी मरिया, एक ने सेनापति मार दियो और एक ने मंत्री मार दियो। हमें जिंदगी में जीवता रियोड़ा तो काम रा हां को। हाँ, कोन। अगर अपणो पति राजा मिली र पूछी पुत्र कठे तो राजा ने जवाब काई देवां? कोई दे। आ तो कर परी रीस, ले भगवान रो नाम और है ज्यूं नंदी में छलांग लगाई दीनी। अब उण नंदी रे मायने दोटा खावती राणी तिरती, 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 तिरती जावे धोल जी। और आगे जावता जावता दिन उग गयो। दिन उगो तो एक गुरु रा दो चेला नंदी रे मायने ऊभा स्नान करे, सूर्य पूजा करे। अर इने तिरती आवती देखी तो आ तो राणी ही। और वे गेणा गांठा शरीर माथे पहरणा, राजाशाही कपड़ा पहरियोड़ा, श्रृंगार करियोड़ो। अरे आडा फिर पाणी रे मायने अर पकड़न बारे काढ़ दीनी। बारे काढ़ी रे रंग रूप देखियो और देखता ही दोनों ही चेला मोहित हो गया। ओ चेलो तो बोलियो कि मैं ब्याव करूं, ओ चेलो बोलियो मैं ब्याव करूं। राणी मन में विचार करियो, वा रे भगवान, वा रे भगवान, देख तू। सेनापति और मंत्री बां दो चोरां ऊं छूटन आया, तो आगे दो चोर भळे मिल गया। जिते चार महात्मा भळे आयगा, उणी गुरु रा चेला। छह चेला हा गुरु रे। चार आया और बे चारूं देखियो और वो कियो सा मैं परणीजूं, वो के मैं परणीजूं। अब लुगाई ऊं पाछो कुण? कुण? ए चारूं चेला तुम्बा ऊं ठोकी जणा हरू हुया तीर रे माथे। वो बिने दे भोगना में बचीड़, वो बिने दे बचीड़। अब तुम्बा ऊं कुटीज कुटीज, अरे माथे रे मायने ढेबरिया निकळ गया। छेऊ लड़ीजे अब धोल जी, वो तो के मैं परणीजूं, वो के मैं परणीजूं। जणा छेऊ कियो रे रुको भाई, लड़ो मती, अपणे गुरु कने ले लो। गुरु कहे ज्यूं कर लेवां। कर ले, हाँ। अब इने गुरु रे धूणे माथे ले गया। धूणा माथे लेगा अर गुरु देखिया चेला लोही जान होयोड़ा न गुरु कियो रे चेला यूं कांई करियो आज? चारूं ही जणा भाई, एक गुरु रा चेला वे तो भाई हुया करे। चारूं भाइयां में आज लड़ाई कीकर हुई? कियो सा ई सुंदरी रे बजों लड़ाई हुई। अब वो तो एक तो के मैं राखूं, दूजोड़ो के मैं राखूं, तीजोड़ो के मैं राखूं। गुरु बहुत ही बुद्धिमान और बहुत ही पहुंचवान, दूजी माळा फेरण आळो हो। माळा फेरण आळो। गुरु देखर बोलिया, रे चेला, थाने अजी इण बात री ठा है को नी। पतिव्रता रो श्राप बहुत खतरनाक हुया करे। आ थे देखो कोनी गहणा गांठा पहरने, भरी बाना पहरने। आ बहुत ही मोटे राज घराणे री, बहुत ही बड़े राजा री राणी है। राणी है। और दूसरे ने मायने आ है पतिव्रता। पतिव्रता पति रे जीवते रहते थके दूसरे पर पुरुष सूं शादी करे को नी। आ मर जाए, आपरी जान दे दे, पण थाने छेवां रे मायने एक ने ई पति रे रूप में स्वीकार करे को नी। इणे वास्ते भाई चेला, अगर थे इने लुगाई बणाणे री कोशिश करोला तो थे बहुत बड़ी विपत्ति रे मांय पड़ जावोला। और थाने नरक रे मायने नारकी में भगवान उठे जगह मिलेला को नी। क्योंकि आ है पतिव्रता स्त्री रे, पतिव्रता रे हाथे जो कोई जबरदस्ती करी, जको रो रिजल्ट बड़ो खतरनाक निकलियो। रावण करी सीता हाथे जबरदस्ती तो देख लो। शिशुपालो करियो लालच रुक्मणी जी ने परणीजणो तो रिजल्ट देख लो। देख लो। तो जो भी संसार रे मायने पतिव्रता रे हाथे घात करने री कोशिश करी, उणो रिजल्ट बड़ो खतरनाक निकलियो। निकलियो। इणे वास्ते गुरु कयो, चेला, थाने छेवां रो विनाश हो जाला अगर इण माथे कुदृष्टि दी तो। तो कहे, मैं गुरु हूँ थारो, मैं कहूँ ज्यूं करो, थे छेवूं जणा इने बहन मानो। मानो। और बहन मान अन अठे आश्रम रे माथे राखो। आ बहुत ही समझदार, बहुत ही पतिव्रता है। इणे बजूं आवण आळी समय रे मायने थाने इतो फायदो मिलेला, इतो सुख मिलेला, जको थाने कमावणी के भिक्षा मांगणी जरूरत रेवेला को नी। इतो थाने इणूं फायदो मिलिए, फायदा हूँ राजी हो कि नुकसान हूँ राजी हो? तो छेवूं चेला कियो, गुरुजी, मैं तो फायदा हूँ राजी हाँ। तो फायदा हूँ राजी हो जणा भाई छेवूं इने बहन मान लो। अबे छेवूं जणा इने बहन मान लीनी। अबे बहन मान परी र बढ़िया भंगवा वस्त्र घणैया। इने बढ़िया भंगवा वस्त्र पहनाई दिया। आपरे राजाशाही कपड़ा हा जको कब्जे कर लीना। ऊपर बा राजाशाही कपड़ा रे ऊपर ऐसा भंगवा कपड़ा पहरिया न एड़ो यूं अंगोछियो बांधियो, ताकि किणी ओळखणी रे मायने आवे कोई नी। उण टेम रे मायने छेवी चेला देखर बोलिया, "ए बहन, तू कोई बात कहाणी किस्सो जाणे?" आ बोली, "बातां घणी जाणूं।" कियो, तो माने आ अठे कनी बहुत ही बड़ी पृथ्वीपुरा नगरी है। और राजा पृथ्वीराज जी है जका बहुत ही बातां रा शौकीन है। जको हाल तू कोई राजा ने किस्सो कहाणी सुणा दे, जको राजा बड़ा शौकीन है बातां रा। बातां रा। बात सुणाए जिन राजा बहुत अच्छो इनाम दे। तो आ कियो, भाई हालो। अब छेवी भाई ले परा हातवी बहन ने उणी राजा रे दरबार में आय गया। जको राजा उण लड़की रो पिता हो। हाँ, जके रे। जके री आपने को कचेड़ी में लाई परा न कियो, राजा साहब, म्हे छह साधु हां अर हातवी आ म्हारी बहन है। आ बहुत ही अच्छो किस्सो सुणावे। अब राजा री सभा बैठी, आडो आडो काई करे, पर्दो लगाई दे। क्यों बा नारी ही, इण वास्ते हामी सिकल राजा रे आवे को नी। जणा आडी कनात बांध दे पर्दो अर आ पर्दे रे लारे ऊभी रे परी न बात सुणावे। अब राजा सुणे र आ बात सुणावे तो आ बहुत ही बढ़िया बात सुणावे ज्ञान री। अब ए पहला दिन बढ़िया बात सुणाई न राजा इने बहुत बढ़िया हीरा पन्ना इनाम दियो। ए आपरे हीरा पन्ना इनाम लेन घरे आया और गुरु पूछ्यो, चेला कीकर? कियो सा राजा इनाम बहुत बढ़िया दियो। यूं करता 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 दूल जी हफ्तो, 10 दिन, 15 दिन हुया। अर एड़ो ताको पियो जको ओ मंत्री अर सेनापति बा टुकड़ी लियोड़ी अर उणी राजा रे दरबार में आय गया। अड़ने उण राणी रो जको पति हो राजा, और राणी ने कह्यो, थे पूगो जिद मैं ही पूग जाऊं, वे भी उण कचेड़ी में पूग गया। कचेड़ी रे मायने पूगर मंत्री ने पूछ्यो, सा बोलो मंत्री जी अर सेनापति जी, थे थां ही आया, राणी कठे? कियो सा कहणी राणी ही, अर बा तो बड़ी कट्टर ही, आप तो कोई काम काज जाता रिया। अर जंगल रे मायने म्हे रात रुकिया जको रात रा जठे तंबू में अतना म्हां तो जाणियो राणी हूती है। और रात रा राजा साहब आपरे दोनों पुत्रां रा माथा बाढ़ खत्म कर परी अर खुद जंगल मूं फरार हो गी। मेलां मूं तो बीने फरार होवणी जगह मिली कोनी, अपणे बठे चेरूं में नौकर चाकर हा जणा थे जंगल मूं बीने घरे ले आया। अर मेल मूं न्हावणो मौको मिलियो कोई नी। जैसे ही आप बठे आवणो कयो, अर म्हाने इतनी सेना ने आधे मेलिया बापू, पण रात रा नींद तो केड़ो केड़ो वे जकने आ जावे। आ जावे। म्हाने नींद आयगी, रात रा राणी आपरे दोनूं पुत्रां रा माथा बाढ़ परी अर जंगल मूं फरार हो गी। अब सेना वाळा ही हगळा ने पूछ्यो, सेना वाळा तो भाई अलगा अलगा हुता वे तो पूछे ज्यूं केवे। केवे। कि हाँ, सात ने तो टेंट में हुती, सुबह टेंट हमालियो, राणी लाधी कोई नी। पहले दिन पहले पुत्र ने मार दियो और दूजो दिन दूजो पुत्र ने मार परो, राणी तो जंगल मूं पार हो गी। राजा कयो, ठीक है भाई, मैं सोचूं म्हारे उण राणी हाथे इतो ही सवाग अर इतो ही हुख लिखियोड़ो। ए यूं बैठा बातां तैयार करे राजा पृथ्वीराज जी रे कने जिते छह ही भाई ग्या परा। और हातवीं बहन ने ले परा राज दरबार में आया। अब राज दरबार में आया, राळकी री बीं सभा रे माथे नजर पड़ी। तो वो मंत्री बैठो, सेनापति बैठो, ने आपरो पति बैठो। अर ई लड़की ने ठा पड़गी कि नगरी रो राजा है जको तो अपणो पिता है। अब लारे राजकुमार है, आगे भविष्य रो राजा जको अपणो माजोयो भाई है। भाई है। अब इण कचेड़ी में अपणे डर भौ तो कीं है कोई नी। अब आई रावत खट राजा आडो पड़दो बंधायो। अर बंधान कयो, ले गुरु कन्या, आज कोई बढ़िया ज्ञान रो बात रो किस्सो हुणा। आ बोली, राजा, बात तो किस्सो तो हुणाई देऊं, पण सभा मूं कोई उठणो नी जोईजे। अगर कोई रे काम काज है तो पहला जान करी आवो। म्हारी बात रो कायदो है, मैं बात सुणाऊं, उणमें बीच में कोई उठणो नी जोईजे, सभा मूं एक तिल आगो पाछो नी होणो चाहिए। नी होणो चाहिए। उण टेम रे मायने राजा पृथ्वीराज जी पूरी सभा में ऐलान करियो, रे भाई, कोई रे पेशाब वेशाब करणो तो पहला करिया जो। हाँ, पछे उठणो नी। कोई छोटो मोटो काम है तो पहलो कर देजो। इण गुरु कन्या री बात पूरी नी वे जिते कोई उठ सके को नी। सभा वाळा कयो, सा म्हाने मंजूर है। अर पूरी बात हुणाई जिते म्हे आगे पाछा वां को नी। अर इने राजा कयो, ले जणा भाई गुरु कन्या, म्हे बात हुणा। अर बात हुणावणी हरू कर दीनी। आज उलझी बात हुणावण लागी के राजा कांई बात सुणाऊं, एक एड़ो बहुत बड़ो राजा हो। और एक दिन राजा री रियासत में एक हाथ रेखा रो जाणकार आयो। और वो रेखा देख न कयो, रे राजा, ब्याव तो वेगो, पण थारे लड़को वे जणा तो अच्छो वे, लड़की वेगी तो राज रो सत्यानाश हो जाए। जी है। आ घड़ी कही न उण नगरी रो राजा होच रे बैड़ा, आ तो घटना अपणे हाथे हुई। कयो जणा गुरु कन्या बात पूरी हुणावणी पड़ी, कयो सा पूरी हुणाओ। पछे? के पछे कांई, पहला राजा रे लड़को हुई और पछे लड़की हुई। पछे बा लड़की दायण लेगी। 18 साल री हुई रे, एक दिन बाल सुखावती न उणी राजा री गलत नजर पड़ गी। और वो राजा कयो, मैं ब्याव करूं, जणा दायण कयो सा मैं परणा नी सकूं, पछे घणी कूटी जणा बा हाची बात बताई दीनी। तो पछे गुरु कन्या? के पछे कांई, राजा आपरे पुत्र ने कयो के जा इने जंगल में मारिया। मारिया। जणा वो पुत्र जंगल में लेन गियो, पण वो ही बहन ने मारने री हिम्मत कर सकियो को नी। और दूजे जानवर री आंखियां लान पिता ने बताई दी, पिता ने कयो मैं खत्म कर दी। राजा री आत्मा नीचे हुई, राणी बैठी झरोखा में बात हुणे। राणी मन में होचे, वाह भगवान वाह, तो ही म्हारे पुत्री ने मारी तो को नी। कठी संसार में है जठे लाण जीवती तो है। पछे लड़की कयो, पछे कांई, बाद रे मायने बा कई दिन जंगल में भटकी। अरे एक दिन उण जंगल रे मायने बहुत बड़ो राजा आयो। और वो राजा आपरे हाथे ले गयो। कपड़ा फाटगा पण आपरी चादर दीवी और नगर में लेगो और बहुत अच्छी ब्याह शादी करी। के वो हामी राजा बैठो पति जको मन में होच रे बड़ा, तो बात म्हारी कीं नेड़ी लागती आवे। नेड़ी लागती आवे। जंगल रे मायने तो मैं ही लेन आयो म्हारे राणी ने, वस्त्र पहरने हो को नी। म्हारो दुपटो मैं दियो। दियो। ओई राजा कयो, जणा गुरु कन्या पूरी बात सुणा, म्हारे तो आ बात हुणनी है पूरी। कयो सा हुणाऊं, पण सभा में कोई उठतो नी जोईजे, कयो नी उठे। हाँ। पछे? के पछे कांई, उण लड़की रा बहुत ही अच्छो राजा रे हाथे ब्याव वेगो। गयो। अरे भगवान री कृपा हूँ दो पुत्र हुया। हुया। पण वो राजा आपरे मंत्री माथे और सेनापति माथे बड़ो विश्वास करतो, खुद आपरे कोई काम जातो रियो। जातो रियो। और राणी ने आपरो असली एड्रेस पतो पूछ न होच्यो, भाई, हालां पिता हूँ माँ हूँ मिला लेन आवां। राजा काम जातो रियो न आपरे मंत्री ने अर सेनापति ने राणी बोला दीना। और रस्ते रे मायने रात री यार पहली रात आ घटना घटित हुई, मंत्री री नीति खराब हो गी। और राजा रे वो पहले पुत्र ने मंत्री मार दीनो। आ कड़ी बा मंत्री हुणी सभा में बैठो और के मंत्री मन में होच्यो रे, आ तो घटना अपण हाथे हुई हमारे थोड़े दिन पहली जंगल में। पहली। आ बेटी आ नी है कठी अपणी पोल नी खोल दे। के मंत्री जी कियो रुको सा, थोड़ो कोई काम जाणो। राजा कियो हाँ। जाणो कोई नी। आ गुरु कन्या बात हुणावे, काई कह्यो, मारे बात में बीचे उड़ नी सके। अब मंत्री जी ने बैठ रहणो पड़े, जावे कठे राजा आगे। जावे कठे। राजा चेरो मेर होटाला उबाण जिया कोई उड़ नी सके। आ कह्यो सो दूसरे दिन बड़े जंगल में रात रिया, सेनापति नीति खराब होगी, जको दूसरे पुत्र ने सेनापति मार दियो और बा हागी घटना हुई। हुई। पछे बा राणी निकल परी नाटी जको नदी में कूद गी। पछे पहला दो साधु रा चेला मिलिया, पछे चार भळे आयगा, छह हुगा, बे आपस में बे कियो मैं पनीजा। उण बिचारी बड़ो दुख पड़ियो, पण गुरु भाई बहुत ही अच्छो हो माळा फेरणियो। वो गुरु कह्यो, इने स्त्री मत बणावो, बेन बणान राखो। फायदो मिली। मिली। जणा बाप रे गुरु खने रेवण लाग। क्या? बाद में बा राज दरबार में जावण लागी किस्सा कहाणियां सुणावणे वास्ते। अन राजा इनाम देवता। राजा मन में होचर किस्सा कहाणियां जित्ता दिन आई जावे, हुणावे अर आपां इनाम देवां। देवां। राजा कियो तो जणा ले पड़दो आगो और बता तू है कुण? जणा आप पड़दो आगो लियो। और आगो ले खट बे ऊपरूं भंगवा हटाया तो नीचे बे राणी रा कपड़ा और सिणगार पहरना। आ गई। और राजा देखी आपरे राणी ने पहचाणी। अरे राणी, आप? कियो हाँ पति देव मैं हूँ। और दोनों यो सेनापति झूठ बोले रो मंत्री झूठ बोले, रस्ते रे मांयने मारा ते घटना करी ने आपरे दोनों पुत्रां ने ए मारिया। अर पिता रे जान प्रणाम करन कियो, राजा मैं थारी ज बेटी हूँ, दूजी हूँ को नी। जको दायण पालन पोषण करियो, मैं बा लड़की हूँ, बोल थारे राज्य रो सत्यानाश हुयो तो कोई नी। मैं जीवित बैठी हूँ संसार रे मायने। ए राजा कियो बात तो सही है। जणा खट देती रा राजा, राणी, बेटा, भाई, माँ हगळा आन मिलिया रे बड़ा राजी हुया। हुया। वाह भाई लड़की, वाह भाई लड़की, एड़ो कुण घर जको भाई बेटी जन्म लेवे ने घरो खराब होवे। होवे। बहन बेटी बिना तो घर री पुनिया ही वे को नी। जिणो घरो अच्छो भाग वे, जिण घरे मांयने बेटी जन्म लेवे, बेटी तो घर री लक्ष्मी हुया करे। हुया करे। पण राजा कह्यो, बेटा मैं बहुत घोर अन्याय करियो, बहुत पाप करियो, दो बार थने मारण री कोशिश करी। करी। और तू बेटी और मैं बाप हूँ, तू मने क्षमा कर, माफ कर। राजा पगां पड़ माफी मांगी, जणा लड़की कियो, पिता माफी मत मांग। अरे आपरा कर्म आपरे कने हुया करे, मारे कर्मां में दुख लिखियोड़ो। लिखियोड़ो। इण वास्ते आप मारो त्यागन करियो, अगर आप पिता मने बेटी समझन घर में राखता तो मामे इण प्रकार रो दुख पड़तो कोई नी। पण थाई काई के राजा न काजा कानां रा वे काचा और बचनां रा वे हाचा। हाचा। दूजे रे कयोड़ी बात माथे कदी विश्वास नी करणो। हमेशा सुणनी सबरी न करणी मन री। दूजो तो आपरे लालच रे वास्ते की ऊंधा बेम घाल दे। घाल दे। पण उण बेमी री बात रे लारे नी जावणो, आपरे खुद री दिल और दिमाग हूँ होचणो, भाई बेटी घर में जन्म लियो, बाप रो घरो सत्यानाश कद वे। कद वे। जणा राजा माफी मांगी। और खट राजा ने बीने पति ने ठा पड़ी, कियो आने दोनां ने दो सजा। जणा उण सेनापति ने उण मंत्री ने दोनों हाथों हाथ दोनां ने हूळी फांसी चाढ़िया। और 4-5 दिन तक राजा खूब ठाट पाट हूँ बेटी जवाई ने घरे राखिया। राखिया। और बाद में गांव री बहुत बढ़िया सभा कर, दूल जी बढ़िया जीमण कर, नगरी ने जिमाई। और एक पिता आपरे बेटी ने घरूं राजी खुशी हूँ हीख देन विदा करे ज्यूं राजा बेटी ने जवाई ने आपरे हाथों बहुत खूब विदा करिया। राणी भी आपरे लड़की ने हाथों हीख देन बहुत खुशी हुई, भाई भी आपरी बहन ने हाथों हीख देन बहुत खुश हुयो। खुश हुयो। और वो राजा आपरी राणी ने लेर पाछो राजधानी में आया। आया। राजधानी में लेन आया और चार आपने को पाछा 12 महीना 2 साल बीता। और बाजी भगवान री कुदरत एड़ी कृपा हुई दूल जी, जको उण हागी राणी रे पाछो बेळो हुयो। बे दो पुत्र जो जंगल में खत्म करिया, बे दोनों ही जीव पाछो उण राणी रे हागी कोख हूँ जन्म लियो। लियो। और भगवान री कृपा उणने बेळो, दो पुत्र हुया। दो पुत्र हुया जणा राजा राणी री दोनों री आत्मा खुश हो गी। वाह भगवान, वाह भगवान, दो पुत्र राणी रे हुयोड़ा ने जंगल मायने मंत्री सेनापति खत्म करिया। पण देखो राम जी री कृपा हुई जणा पाछा भाई जुड़वे रूप रे माई बेळे में पाछा दोनों पुत्र पाछा आय गया। जणा राजा रे पाछा दो पुत्र वेगा। और खूब राजा राणी खुशी हूँ खाया पिया न राजपाट करिया। इणे वास्ते कह्यो कि भाई आपरी चीज कदी पर पुरुष ने किणी भोळावणी नी चाहिए। नी चाहिए। पराया ने भोळावे जणे परे आदमी री नीति खराब हुया बिना कदी रहवे कोई नी। इणे वास्ते हमेशा आपणी कोई भी प्रिय चीज है जिकी दूसरा रे कदी भरोसे नी करणी चाहिए। सही बात। और कोई री आदमी री हुणी हुणाई बात रे माथे कदी विश्वास करन अपणे आदमी ने कदी दुख कष्ट नी पहुंचाणो चाहिए। जी, जी, बिल्कुल। आगलो तो कोई भी स्वर तो कोई भी कड़ी कह देवे, पण आपां ने उण कड़ी रो विचार करणो चाहिए। करना चाहिए। ऐसी राजकुमारी री घटना बणी और भगवान उणने हगळी बातां रो पाछो सुख करियो दूल जी। और खाया पिया आनंद मंगल गाया।